रे समझवा आज 15 तारीख खानू रे। हाँ रे आज 15 तारीख आज नु जो कदे चाचा के लड़किया के बरात होता ना से देखे चले के नु। हो रे चले के हम ना जाए। काहे रे? काहे जगदेव चाचा के घर जाए मेनू रास्ता में जंगल पड़ेला तो का भाई का भइल जंगला मेनू चुरैल रहेले। रे साला डणपोक एकर बापो डणपोक हवे साला रात में झूर देख के दूर भागेले। रे सलवरिया चली है का भइल हमनी के बानी जानू। ठीक बा लेकिन का झाट चले के बा तो चले के बा। हां सरवा 80,000 के नाचा होता है जानता बाजार से। चल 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 रात भर धोनी वाले जर लाइट बारे चलो। रे सलवरिया हाथ देखो तो रहो ने बाप भुलाइल बने तहार चल। देखा सो राती में कुछ लोग की तो टोपल ना जाला। का लौकी तरे भूत प्रेत कुकुर सियार और तोरा बाप के गांड कुछ दिखी तो टोकल ना जाला का पाला जो। हां ठीक बा चल सन हम चल। टोकम ना बा कुछ लोग तो हम ना टोकम चल सन। रे साला कहाँ फरले बाड़े चल। रे साला बुझाता पीछवा से केहू बोलावता कहता हूँ आऊ। ओह नो रे साला डरपोक तोरा गांड के पीछे से जिंदा सियार बोलता। सियार बोलता सरवा के आवाज सुन के लीवर में ले डर ढुगु रहा। चलो सर घरे जा सारे जब सियारा गांड के पाछा पड़ी नु तो दौड़ लइब जा। ए सोमी जवा तेरे कुछ याद बा का सुकी को जवन चाची जो हरवा खा के मर रहली तो ही जंगला में नु गड़ाइल भरी। रे साला का डरवा उतर एकर गांड फाट के जान निकल जाई। छोड़ साला छोड़ साला उ कुछ ना करी हमरा के चिन्हे ले उ हमरा घर से दूध ले जात रहली हो। चलो चलो सो पानी नु रे साला ते बोल ले हो ना अरे साला समीजवा सलवरिया संग छोड़ देले बा। रे साला चल ओकरा के खोजल जाओ। हम ना जाइम। रे साला चल ना तो ओकरा के भूत पकड़ ली चल ओकर माई बहुत गोरियाई। सलवरियो रे साला सलवरिया मिल जो रे सरवा तोर माई आके हमार द्वार पे भोरे हाला करी कि हमार लड़का के भुलवा देलन सो। ए सालवारी भाई हो ए सालवारी इहे बा। अरे सलवरिया काहे रोत रे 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 साला गिर गोल हुई घाव लागल हुई। चल सलवरिया चल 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 घरे चल भाई घरे चल चल चुप रहे सरवा चुप। सरवा कहां जइहा सो लागत है कि गांव में आग लाग गइल। कहाँ जी मेरे पैंट संभारोत सलवरिया के चुड़ैल पकड़ ले बिया। चुरैल चल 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 साला लागत है कि सुखिया वो पकड़ ले बिया। हमरा लड़का के छोड़ रहे तोकली हमरा लड़का तोर का बिगड़ ले बा। ना छोड़ब हम तोरो का चिन्हता नहीं। हमरा कहते कैसे जानते रे के बड़े ते सुखी बो चाची जौन जहरवा खा के 3 साल पहले ना मर रहे उहे बिया साली। ओकरा से हम तो बहुत प्यार करत रहनी। हाँ तो जा गले लगा लो गाना फाड़ दिलस तो कही साले कुछ करस लेकिन हमरा लड़का के बचा लस।
कहत लेनु कि हमरा के कुछ ना करी, हमरा घर से दूध ले जाले, मनाऊ छुड़ाऊ। सुखी बो चाची, 3 महीना दूध के पैसा बाकी रहे, देलू ना, मर गइलू। हम सुखी चाचा से भी ना मंगनी, छोड़ देनी। तू एकरा के छोड़ दो। लागता भुला गइल बिया साली सुखिया बो। जा चलो जाके बोला गए चाचा संभाल के रखो साला, वो जाके बोला के ठीक जा सो। सुखी हम तोहरा से बहुत प्यार करते रहे, तू हमारा लड़का के छोड़ दो। लगिया सोटा नाती तोहर गौड़िया नोच लेता नी। रे साला समी जवा जल्दी ओझा के बोला के लेके आओ, हमरा इज्जत के पीछे पड़ गइल बिया।